जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमन के यूट्यूब चैनल भारती सीजी ब्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करत हों आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। आज हमन घूमे जात हन मोर हस्बैंड के दीदी यहाँ, तो बने रहिहा ब्लॉग में संगवारी हो। निकलत हन घर से रायगढ़ जाए के लिए। माँ, तुम्हर भैया, हमन जाने वाला हन रायगढ़, तो चलो बने रहो ब्लॉग में। देखो चंद्रपुर के महानदी, एकदम धूल धूल हे। आज बदली भी छाए संगवारी हो, मौसम अच्छा हे, धूप नहीं हे। ये सब दर्शन करे आए चंद्रपुर में। ये जो गेट लगे ना, यहाँ से इंटर करके हम रायगढ़ जा सकते हैं, फुर्सत नहीं है यहाँ से। बाकी अभी चंद्रपुर पुल के मरम्मत चलत हे, मरम्मत कार्य अभी चलत हवय, इसलिए रोड पहुँच रहे वो कभी कभी तो यहाँ चक्का जाम भी हो जाथे ना, बहुत ज़्यादा। क्या है, वन साइड भी बनाथे ना रोड है, देख सकत हा आप मन, पूरा भी वन साइड रोड पूरा मरम्मत होथे चंद्रपुर पुल के। देखा संगवारी हो, ये है चंद्रपुर के पुल, जेकर मरम्मत होथे, और ये हरे महानदी, और आगे में 50 मीटर की दूरी में चंद्रहासिनी मंदिर हवय। हम तो वहाँ जावन नहीं, फिलहाल हम जात हन रायगढ़। आप मन कभी भी यहाँ अगर आए हुए चंद्रपुर तो कमेंट बॉक्स में जरूर बताएं। और जब भी चंद्रपुर आहा तो मंदिर के दर्शन करके जाहा संगवारी हो, बहुत अच्छा है। संगवारी हो, हे चंद्रपुर के मंदिर, आप मन देखत भी नजारा हा, बहुत सुंदर मंदिर है यहाँ पे। कभी भी आहा तो दर्शन करके जरूर जाहा। आप मन तो अभी ब्लॉग में बने रहा, दिखा मन मैं ड्राइव करता हूँ, ज़्यादा बात नहीं कर सकता। फिलहाल आप मन ला पूरा नज़ारा अभी दिखात हूँ रास्ता के, देखा। आज हंसने वाला दिखा दो। हाँ, यहाँ पे लिखा है, माँ चंद्रहासिनी की नगरी में आपका हार्दिक अभिनंदन, नगर पंचायत चंद्रपुर। बहुत डैमेज संगवारी हो रास्ता हा। यहाँ हमेशा भीड़ होथे संगवारी हो। यहाँ से इंटर करके जाए के लिए चंद्रहासिनी मंदिर। देखो संगवारी, हमन पहुंच चुके हैं रायगढ़। कितना ट्रैफिक है। देखो संगवारी, चाय वाय पिए बर रुके हवन। थक गेन मैं बैठे बैठे, पैर हाथ दर्द करी सब। संगवारी, मोर हस्बैंड माँ लस्सी पियत हे। महूँ पीहां लस्सी। रुके हैं थोड़ा सा रायगढ़ में, बहुत दूर है यहाँ से तराईमाल। रायगढ़ पहुँच चुके हैं और मोर जान और माँ अभी लस्सी पियत हे। हम थक चुके हैं, बहुत ज़्यादा गर्मी हवय। यहाँ की दुकान में रुक के लस्सी पियत हे। देखा, मोर भांचा लस्सी दे हवय, जेला मैं भी अभी पीने वाला हूँ। ये दे दुकान में पियत हे, नहीं तो शॉप में, जहाँ हम लस्सी ले हन। तो चला, आप मन भी ब्लॉग में अभी बने रहा, मैं भी लस्सी बहुत अच्छा लगे संगवारी हो लस्सी, और हम पी चुके हैं लस्सी, अब निकलबो। देखा संगवारी हो, यहाँ के पहाड़ के नजारा, कितना खूबसूरत पहाड़ हवय। देख सकत हव आप, खूबसूरत है यहाँ पर। कुछ ज़्यादा ही लंबा पहाड़ है। हस्बैंड लेथे केला, अंगूर, भांची मन बर। कहीं भी मेहमान जहा त कुछ लेके नहीं जहा त अच्छा नहीं लागे। और जहाँ लइका मन रथे वहाँ तो और भी अच्छा नहीं लागे लइका मन देख के। देखो संगवारी हो लेथे, हमन अभी पहुँचने वाला हन, 5 मिनट में पहुँच जाबो दीदी यहाँ, तो बने रहो। माँ केला वेला लिस हे, तो भांजी के लिए केला अंगूर। ये तो मोर जान हा मास्क लगाए, थोड़ा रास्ता डैमेज है ना एती के, पूरा रास्ता बर्बाद है ना, बनत दिन कुछ दिन पूरा हाईवे वे में चलथे, पूरा रास्ता खराब है। देखो आप, ज़्यादा ही रास्ता खराब है। संगवारी हो, अभी हमन पहुँच गए अपन दीदी यहाँ। अभी हमन पहुँच गए अपन दीदी यहाँ। हाँ, दीदी घर पहुँच चुके हैं। ये है हमके दीदी घर। तो चला दिखाथन दीदी यहाँ ला आप मन ला। देखा मैं दीदी घर पहुँच गए अभी यहाँ। हाँ। ये है हमके दीदी घर। दीदी घर पहुँच गए। ये दीदी घर के किचन है। ये तो गैस चूल्हा, बर्तन रखे के। देख ले आप मन भी। ये दे प्रिया, ये दे माँ, ये दे भांची पढ़ाई करथे, ओकर लिए अल्फाबेट वाला लगा है, ABCD वाला, ठीक है। ये हरे उनके दीदी के रूम। जीजा तो अभी नहीं, ड्यूटी गे हवय। ये हरे अलमारी, दीदी उनके ड्रेसिंग टेबल, टीवी, और जीजा तो फिलहाल ड्यूटी गे। चलो संगवारी हो, ये दे भांची के खिलौना टाइगर। ये दे थक चुके हैं, पानी पियत हे। मोला भी पानी दे पिया, मैं भी थक चुके हैं। भाई हो, हमर दीदी के यहाँ देखत हस, आए नहीं हो, वो आईना देख के चालू हो गई। ज्यादा आईना नहीं देखे। आईना नहीं देखा था। पूरा डस्ट में सना गए हैं, इसलिए मुंह कान ला साफ करत हवं संगवारी हो। ये हर दिन पूरा तैयार हो के आए, देखो, फुटका फुटका नहीं हो तैयार। का कहत भांची? फोटो खिंचात हो? फोटो खिंचाबो? तो हम वीडियो बनात हन तो भांची। ले, वो हाय कछु, कछु हाय कहा? हाय कहा, हाय कहा? जय जोहार संगवारी हो। हाय, हाय, वही वीडियो में जय जोहार संगवारी हो। चला कहा? नहीं जाना कहा? नहीं जाना भांची कहे? देखा संगवारी, हमर भांची सब ला जानथे, लेकिन कैमरा के सामने लजावत। हो चुके हैं तैयार, घर से नहा के नहीं आए रहे, काबर कि एती रास्ता बहुत ज़्यादा दूर है अपने बर। बस खाना खाए के तैयारी करबो, तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। खाना खाबो तबे वीडियो बनाबो। संगवारी हमर भांची से बात करत हे। ओ देकर पीछे में जो बाबू है, इधर आ बाबू, इधर आ। आना इधर आ। का नाम है जी? क्या नाम है? का नाम है तोर बताओ? का नाम है? आशु पटेल। आशु पटेल? हाँ। मस्त नाम है। आई कर रहा ना। मोला लइका मन बड़ पसंद संगवारी हो, बहुत ज्यादा अच्छा लगथे। ये हमर सुहानी भांची। का नाम है भांची तुम्हार? है? का नाम है? सुहानी। सुहानी निराला नहीं, ये हमर भांची, ये रायगढ़िन भांची। हवय और टीवी देखत हवय। खाना बना चुकिस नहावा के हमर पिंकी दीदी हा। अब खाना खाबो हम भी। भूख तो लगत है बहुत जोर से। ए रे, भूखरिन कहीं गे रे। अब भांची हा वीडियो शूटिंग में देखत है। ए दे, कहाँ बात करत है रे? ए, कहाँ बात करत है जी? ए दे, बात करत हवय अभी। पिंकी दीदी खाना निकाले चल दिस। केरा वेरा खात, केरा हे, अंगूर तो भांची खा डारिस, बचे ब्रेड, ए रे बेल, ए हे पपीता, भांची एक दो पीस खाइस हवय। ए रे हमर पिंकी दीदी अभी खाना निकालने वाला है। का सब्जी बनाए पिंकी दीदी? आलू के भुंजी और प्लस में दाल बनाए है। दाल दे हवय कुकर में और चावल। और वही देखा पिंकी दीदी कितना खाए खाथे, मिक्सचर है घर में, ऊपर बिस्किट के पैकेट है रखे हवय पिंकी दीदी हर घर में दे, मिक्सचर पैकेट, पूरा खाना पीना के सामान। और दे हमर भांची माँ जस्ट दे भी नहा के इसे। अभी भूख लगत है बहुत जोर से, सुबह से निकले हैं घर से, कुछ खाए नाश्ता करे रहेन, बस अब भूख लगत है। तो आलू के भुंजी है, दाल है, चावल और अचार लगे है प्रिया लेके लिए। और अचार लेके आत है। कौन सा अचार? नींबू अचार है कि मिक्स अचार है? चल ठीक। अचार खाना खाना है, भूख तो लगत है। आवा संगवारी हो, खाना है ता। वीडियो कैसे लगी संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू और लाइक शेयर जरूर करू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। और हमन के नेक्स्ट वीडियो आने वाला है बंजारी मंदिर के, ओला जरूर देखू संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।